नमस्ते प्रणाम हर हर महादेव। स्वागत बरुआ सबके हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल में। और हम बानी आप सबके छोट भाई प्रेम कुमार प्रेमी। रुआ सबके बता दी कि बहुत बढ़िया टीजर रिलीज हो चुकल बा। पवन सिंह जी के बारे में आज नया अपडेट लेके आइल बनी। पवन सिंह के टीजर बहुत ही खतरनाक बा। रुआ सबके सुने के और देखे के मिली। टीजर आ जाइए 5 के टीजर रिलीज हो चुकल बा। रुआ सब यूट्यूब में सर्च मारी आ जाइए 5 के टीजर बहुत ही खतरनाक बा। रुआ सबके काफ़ी पसंद है ये वीडियो। टीजर बहुत ही खतरनाक टीजर बा। रुआ सब सुनी, ढेर सारा प्यार आशीर्वाद दी और ढेर सारा शेयर करी। टीजर के बहुत जल्द पूरा फुल गाना रिलीज हुई। तो रुआ सब के बहुत काफ़ी पसंद आई टीजर। रुआ सब देखी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। पवन सिंह जी के आ जाइए 5 के, रोशन विश्वास सिंह जी के लिखल, प्रियांशु सिंह जी के म्यूजिक। यूट्यूब पर सर्च करी आ जाइए 5 के। पवन सिंह जी बहुत ही काफ़ी पसंद आई टीजर। आ जाइए 5 के। मतलब हमारा पूरा उम्मीद बा कि रउआ सब भी वीडियो के देखब और पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करब और हमारे वीडियो के शेयर इतना करी कि ताकि फैंस पवन सिंह जी के फैंस के पास ही वीडियो के पहुँचा दे। कमेंट करके बताएं कि वीडियो कैसा लगा और टीजर भी देख के बताएं कि ये वीडियो कैसा लगा। तब तक के लिए हम फिर नया अपडेट लेके आए बहुत जल्दी। जैसे गाना रिलीज हुई हम लोग सबके बताएं। प्रणाम।